सजणो हक़ मौजूद जिए लतीफ़ जिए सिंध जिए आलम इंसानियत फ़िक्र लतीफ़ सां हाज़िर थींदो आहे लतीफ़ टीवी में यूट्यूब चैनल आहे। अवां दोस्तनि ॾांहुं वीडियोज़ मोकिलींदो आहियां, शेयर कंदो आहियां। अवां खे पंहिंजी सम्झ जेतिरो मुंहिंजो अकुलु आहे, जेतिरो मुंहिंजो फ़हम आहे, उन फ़हम मूजिबि अवां खे वीडियोज़ उहे मोकिलींदो रहंदो आहियां, अपलोड कंदो रहंदो आहियां। गुज़ारिश रुॻो इहा आहे त महिरबानी करे लतीफ़ टीवी खे सब्सक्राइब कयो, उनखे लाइक कयो, शेयर कयो, कमेंट कयो, दोस्तनि ॾांहुं मोकिलियो। सची बची बि का रस्तो कोन असां वटि बचियो आहे। असां उन्हनि तनहाइनि सियासी ऐं समाजी ऐं क़ौमी तनहाइनि जो शिकार थी चुका आहियूं जो वाटूं 20 थी पयूं आहिनि। उनखे हिकिड़ी वाट बनाइणो आहे, हिकिड़ी वाट सां असांखे हलिणो आहे। इहो असांखे ज़हन में रखणु खपे। कीअं असीं उहा वाट बणाए सघूं था? कमाल आहे न। लतीफ़ साईं जो हिकिड़ो बैत थो पढ़ां। जर थर तिख तंवार वण टिण वाई हे कड़ी, सभई शह थिया सूर्य सज़ावार, हम मंसूर हज़ार कहिड़ा चाढ़ियो चाढ़ी। यानी अनल हक़ जो उहा सदा थी उथियो आहे लतीफ़ साईं, जो तव्हां तसवर नथा करे सघो। हू चए थो असां सभु वहदत आहियूं। कीअं? जर यानी जर जो पाणी, अंडरग्राउंड वाटर, थर सहराऊं, तिख लुकूं ऐं झोला, तंवार हर तरह जो आवाज़। बगदाद वारो मंसूर साईं हिकिड़ो हुयो तव्हां वटि, पर मुंहिंजे वतन ऐं मुंहिंजे धरतीअ वटि जर बि अनल हक़ आहिनि, सहराऊं बि अनल हक़ आहिनि, ऐं हीअ जेके तंवारूं आहिनि, हीअ जेके सॾ आहिनि, उहे बि अनल हक़ आहिनि। तूं कंहिंखे फांसीअ ते चाढ़ींदे? पैगाम आहे हिन में तमामु वॾो, जंहिं पैगाम खे सम्झण जी ज़रूरत आहे। हिन पैगाम खे जेकॾहिं असीं सम्झी वञूं, हीअं सां हटायूं, त सच पुछो ॿेड़ा ई पार थी वेंदा। असां कमज़ोर न आहियूं। असां ज़हनी तौर ते पंहिंजो पाण खे कमज़ोर सम्झी वरितो आहे ऐं सदाईं चवंदा आहियूं कुझु न थींदो, कुझु न थींदो। इहा जेका भंडी असीं ॿारींदा था रहूं, इन भंडी मां हथ कढी जर थर तिख तंवार वण टिण वाई हेकड़ी। जर लुकूं झोला, हर तरह जो आवाज़, ऐं उहे सभई आवाज़ चई छा रहिया आहिनि? अनल हक़ जो आवाज़ बुलंद करे रहिया आहिनि। अनल हक़ जो आवाज़ छा आहे? उनखे मज़हबी लिहाज़ खां केरु कहिड़ी बि उनजी इंटरप्रिटेशन करे, वज़ाहत करे, पर इहो ई त लतीफ़ साईं जो नओं डिस्कोर्स आहे, जंहिंमें असां उनखे समाजी तौर ते निबेरण जी कोशिशि करियूं, जंहिंमें असां उन ते समाजी तौर ते ॻाल्हाइण जी कोशिशि करियूं, त ॻाल्हि सिधी थी ईंदी। यानी ही समूरा लकाब उहे हक़ आहिनि, उहे अनल हक़ आहिनि। सभई शह थिया सूर्य सदावार, इहे समूरा हज़ारनि जी तइदाद में। माना ॾिसो त हर तरह जा आवाज़ केतिरा आहिनि, असांजी आबादी केतिरी आहे, इंसाननि जा आवाज़ केतिरा आहिनि। जॾहिं उते गौर कंदासीं त असांखे ख़बर पवंदी त हर शइ वटि आवाज़ आहे। हीअ जेके सहराउनि ते जॾहिं वाचूड़ा हलंदा आहिनि त उन्हनि जो आवाज़ु हूंदो आहे, समुंड जे छोलनि जो आवाज़ु हूंदो आहे। जॾहिं हवा लॻंदी आहे त वणनि जूं टारियूं बि मौसीक़ी ॻाईंदियूं आहिनि। यानी पखी, पखण, जानवर, इंसान, इन वटि आवाज़ ई आवाज़ आहे। उहो अनल हक़ जो आवाज़ आहे। हाणे एतिरनि आवाज़नि खे जिते समूरी काइनात ऐं असांजो समूरो समाज जेको हिन ई काइनात में मौजूदु आहे, उहो अनल हक़ आहे। तूं कंहिंखे फांसी ते चाढ़ींदे? उहो वक़्त जा जाबिर, ज़ालिम, इस्तिहसाली, तूं कंहिंखे फांसी ते चाढ़ींदे? छाकाणि त असां घणा आहियूं, हक़ जो जा जेके प्रचारक आहियूं, उहे तमामु घणा आहियूं। असांजी धरती अनल हक़ आहे, असांजा जर अनल हक़ आहिनि। वॾो पैगाम आहे, इंतिहाई ग़ैर मामूली पैगाम आहे। इहो सुरसोणीअ जो बैत आहे। काश असां शयुनि खे गहराई सां ॾिसूं। असां हीउ जेको जज़्बियत में हलूं था ऐं असां जेको रटो हणी वेठा आहियूं तारीख़ जे किताबनि मां, उन रटे ते असीं वेठा आहियूं। नए डिस्कोर्स जी ज़रूरत आहे। हीअ जेको चवनि था त बाबा सूफ़ीज़म कंहिं कम जो कोन्हे को, अदा कीअं कम जो कोन्हे को, भिटाई वहदतुल वजूदी सूफ़िया जेको चवे पियो, हण भाला विड़ भाकुरे आॾी ढाल में ढाल, मथां तेग तरार मार तम तारो थिए,
सूफ़ी त चवंदा आहिनि त बाबा बसि तूं उतारा मकान वसाए वेठा हूंदा आहिनि। यादि रखणु खपे त उतारनि मकाननि ते नशा कंदड़ सूफ़ी न आहिनि, मवाली आहिनि, जिन खे असांजो वॾो हिकिड़ो पढ़ियो लिखियो तबिको बि सूफ़ी सम्झी उन ते तनक़ीद कंदो आहे। उहे सूफ़ियुनि जी पहिरियां त सुञाणप करणी पवंदी, पहिरियां उनखे ॼाणणो पवंदो त उहे सूफ़ी आहिनि केरु। असीं कंहिंजे नाले चई रहिया आहियूं सूफ़ी? लतीफ़ नंढे खंड जो उहो वाहिद शाइर मुफ़क्किर आहे जेको शाइराणे अंदाज़ में, छाकाणि त नंढो खंड आहे ई शाइरी जो खंड, उनजो डिक्शन ई शाइरी आहे। तव्हां ॻोल्हे वञो त तव्हांखे रुॻो शाइर ई शाइर मिलंदा। त जिथां जो डिक्शन ऐं जिथां जो लिटरेचर उहो उनजो बेस ई शाइरी हुजे त ज़ाहिर आहे असांजो फ़लसफ़ो बि शाइरी में ईंदो, ॾाहप बि शाइरी में ईंदी। तंहिं करे हीउ जेको बैत आहे, अहिड़ा कई बैत आहिनि, तमामु वॾा कमाल जा बैत आहिनि। त हीउ जेको बैत आहे उहो असांखे सम्झाए थो त हीअ जेके लका आहिनि उहे सभई अनल हक़ आहिनि ऐं हक़ आहिनि। असांजे उन अनल हक़ सां छा थी रहियो आहे? उन अनल हक़ सां वॾा हाञा थी रहिया आहिनि। असांखां उहे जेके हक़ आहिनि, असांजा जेके वसीला आहिनि, असां सां जेको ज़ुल्म आहे उहो तव्हां सभिनी खे ख़बर आहे। असां सभई सूर्य जा हक़दार आहियूं। हा, सूर्य ते चढ़ंदासीं, पंहिंजे वतन पंहिंजे धरती इन जे लाइ सूर्य ते चढ़ंदासीं, पर सच पुछो त उनजी ज़रूरत ई पेश कान ईंदी जेकॾहिं असां पाण में मिड़ी मुठ थियूं ऐं असां हिक ॿिए सां मुहबत करणु सिखूं, इनफरादियत मां निकिरी नफ़रतुनि जो क़तलु करे ऐं असां मुहबतुनि जा सला पोखियूं, ॿिज पोखियूं, उहे वधी वण थियनि, त सच पुछो त असांखे को बि शिकस्त नथो ॾेई सघे। तंहिं करे दोस्तो, अव्हांखे हिकिड़ी गुज़ारिश बार बार कंदो आहियां, ऐं सच पुछो त कॾहिं कॾहिं ॾुख बि थींदो आहे त असां ख़बर न आहे छो ॿुधण ऐं सिखण जे लाइ तयारु न आहियूं। असां छो थधाई करियूं था? जेतोणीकि हिकिड़ो वॾो हल्को पुरमुन क़िस्म जी जिदोजहद बि करे रहियो आहे, पर इन में असांजे वॾे अंग जी ज़रूरत आहे। तंहिं करे हीअ वीडियो ॾिसो, दोस्तनि ॾांहुं मोकिलियो, पाण अव्हां वटि जेके ख़्याल आहिनि फ़िक्र लतीफ़ जा उहे तव्हां मोकिलियो त जीअं आउं हिन लतीफ़ टीवी ते अपलोड करियां ऐं उन ते उहे वीडियोज़ अव्हां जो रखां ऐं जर जंग ताईं असां फ़िक्र लतीफ़ खे पहुचायूं। मूंखे उमेदु आहे, ॾिसो, आउं को मज़ाहिया चैनल ठाहे पियो सघियुसि, ऐं को मश्किरी वारो ऐं पंहिंजो टोटकर वारो ठाहे पियो सघियुसि, पर न, मुंहिंजे समाज खे मश्किरियुनि जी ज़रूरत कोन्हे का, मुंहिंजे समाज खे आमरवा जी शयुनि जी ज़रूरत कोन्हे का, मुंहिंजे समाज खे फ़िक्र जी ज़रूरत आहे, फ़िक्र खे सम्झण जी ज़रूरत आहे, ऐं उहो फ़िक्र मौजूदु आहे। लतीफ़ साईं जी शिकिल में उहो फ़िक्र मौजूदु आहे, रुॻो असां उनखे सम्झण जी कोशिशि करियूं। मूंखे उमेदु आहे तव्हां ज़रूरु ही वीडियो ॾिसंदव, दोस्तनि ॾांहुं मोकिलींदव, कमेंट कंदव, शेयर कंदव। सदा आबाद हुजो, हक़ मौजूदु, जिए सिंध, जिए लतीफ़ ऐं जिए आलम इंसानियत।